हाय गाइस देखो आज भी पहले की वर्षा है आम रिजोर्ट रे गेस्ट भी नहांते आज अच्छा दुईटा रूम अधिक भी ना टे बुलीजी तौक को काली से नदी रे मु जो वीडियो बनई ना से वीडियो टिके रुहतु कैमरा एबे क्लियर आइला ना देखिया केमिति अच्छे ओके देखो देख लो जेते जेते टिके वर्षा जदि हेब राण देला भले पानी फुल हो जाऊे नदी रे देखो देख लो ग्रीन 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 एरिया फुल टाइम ग्रीन गाइस मु जोटी अच्छी ना जो रिजोर्ट रे आउट ऑफ लेवल रिजोर्ट बहुत खुशी है रिजोर्ट रे मत काम मिली कही बुझल आ बेले बेले मुझे इरिटेट भी हो जाए केमी जगह काम मिलला बोली ओ माँ पानी फुल देखो पानी फुल हो गई एमती जदि पानी फुल हम मु कौन ब्लॉग बने भाई देखो पानी फुल हो जाए देखो आ कौन